ना दे, तरवाऊंगा, डर जा। रुक जा। छोड़ दे। दो घूंट चा बनवा ले तू, कह के इन बहुआं ने। चा कड़े तै बने थी? दिखती तो सही कोन्या कोई सी। चा आले तो सारा रात कोन दिखते। उठे ना है। रात ने तो सिनेमा देखे जा है, 1-1 बजे ती इनके ढोब रहा कि भाई भाई म्हारे कानां में पड़े जा है। उठे कोड भाई, टाइम हो लिया इनका उठण का। शालू ए, ए मंजू। लिकड़ी तो सै भाई दोनों जणी। सुथरी ढाला बूझी इन पे, करे के सै ये साबत रात की। देख जणु मिर्च कूटे थी, आँख मसलती आवण लाग रही सै। क्या हो गया माँ? के टाइम हो रहा है? टाइम बता, के हो रहा है? तो मैं क्या घड़ी देख के उठी हूँ, धक्के क्या तुम्हारा, मैं भी तो पैर लूँ। 7:15 हो रहे हैं। अच्छा, कै बजे उठा करो? तो माँ, टाइम तो यो है सै उठण का। आंखें ना खुली माँ आज, बेरा नहीं। यो ही टाइम सै उठण का, यो ही टाइम सै के उठण का? चा चू, किमे चा चू दोगी कि ना दोगी? किमे चा चू बनाओगी, कोना बनाओ? और दिना भी तो बनाया करती। हाँ, तो के म्हारे खून की बनाओगी तू चा? सवेरे पहले लाग जा मारे ने। सांझ का लोटा भरया धरया है दूध का, बकवास मत ना करे। तो एक आधी बकवास सवेर भी हो जा। भैंस ये आवे है, कदे नू अर कदे नू। तो काम करो हो तुम पिटण के। माँ, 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 चोट लाग जाए, मैं पहले बताऊं। धरा देना एक आधा इसके गोडिया पे। छासी जूंता। बाबू, किस आदमी तू बहुआं के पीछे बोले? तो दूध काढण का काम किसका सै? अरे लिकड़। या बुढ़ापे में दूध काढती हांडे, तम के करे साबत रात है? 4 बजे की जा रही हूँ घेर मैं। तो हमने के धार काढनी है, बता। सिखाई कन फेरे। काम तो करना आवे है। हमने के कही थी तू 4 बजे जा? मारे तू आथड़ मारे तू, मरे आदमी की ढाल। वो डांगर तम ना खाएंगे। अरे भाई रोइयो, चार चार पांच पांच डांगर बंध रहे हैं। म्हारे उठे तो डांगरां चारा मिलेगा। चुप! एक तू। देख, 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 कुकर आगे आगे भाज रही सै, देख तेरा आगे कुकर भाज रही। बाबू, काट लिया मैंने को टांग टूट। तू डट जा ना, आप पे डट जाएगी। देख, बेशरम इतना होया पाछे। तू इसने पकड़ कर गोडिया तले दे लिया कर, तू इसका पाछे पाछे भाजे, सेहत लाग रहा है इसके। किसी बात कर लाग रहा है। इसी करे है, इसी करे है। देख। अरे मेरी सुसरी आली। मार इसके, धर दे। चोट लाग जाएगी खामखा। चोट लाग जाएगी? हाँ, हाँ। अरे कुत्तियो, दुनिया की बीरबानी अपना घर का संगवा के ना खेतां में जा ली। और गंदियो, तम उठती भी कोना खाट में तै। थारे सासू सुसरे वो थारा आगे आगे डांगरां का करते हांडी जा और तम चैन तै सो। तो फिर माँ क्यों करया करे तू काम? हम भी तो यही बात कहां हां, करना तो हमें ने है, चाहे हम 8 बजे करां और चाहे हम 11 बजे। कुण कर लेगा? कद कर लेगा? हाँ। कद कर लेगा, न्यू बता दे, हैं? बाबू, टका ले अपनी लुगाई ने। अपनी लुगाई ने, तेरी किमे कोनी लागती। ब्याह दूं? मर जाएगी, मर जाएगी। ब्याह दूं के? माँ, तेरी सासू भी नहीं मारा करती के तेरे? मेरी सासू का जिक्रा ना करे। मेरी सासू अगर रेल बना दिया करती काम की। माँ, फिर आगी। अरे, मैं किमे पूछण आई थी। मैंने कहा, अदरक गेरनी है कि ना, गर्मी हो रही है ना। पहले के गेरा करती? देख, देवा पंजा मारगी, देवा पंजा मारगी, वा ठा लेगी इसने। फिर? इन दोनों की एक राह सही है। रेल में बैठ के जाएंगी, हाँ। अमृतसर जाएंगी, हैं? आड़े रहेंगी, उस कुण में ना पाऊंगी, उस कुण में पाऊंगी। इनका उठती बैठती है, दो दो गट्टियां पे दिया कर तू, बल्कि ये जब सुधरेंगी, मानेंगी ये जब। क्यूकर समझाई जाएंगे? प्यार तै तो कोनी माना, मतलब है कोनी। कती है ना, तड़के ही उठते खेत में ले काड़ा दे ले है, शर्म तो को आती होगी तने। तो और कित जागी, खेत में ना जागी तो? जाण ना कित जाऊंगी, एकला चला जाया कर फेर। मन्ने एकला ठेका ले रखा है? ना, यो ठेका मन्ने ही ठा रखा है, पहला खेत में करके और फिर आके यो घर का धंधा फूकूं। तो और क्या करेगी नू, तो बता दे। फिर मेरे सिर पे क्या खातर चढ़ता है? या जवार मन्ने काट के धरी होगी सिर पे। और सिर पे भी ना चढ़ूं तो गाल देखती ना, गुआंढ देखती ना, माणस देखती ना, सब क्या नू बे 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 करती आण लग रही। अरे ओ चुप हो जा नालायक, सारी बार बे बे तू लागे रहे। क्या कर तेरी बहू को पास बैठा तू? मेरा सर पर चढ़ जा बाबू, इन्हें किमे ना कहिए। क्यों? इसने क्यों कह दिया? अरे सुणन खातर तू आ है, अगर तू पढ़ लिख ले ना, नौकरी लाग जा, तो या नौबत कोनी आवे। अरे तू किसे काम में पूरा कोनी उतरता, हरामखोर। इसे बात का तो रोणा हो रहा है बाबू, जे किते दो अक्षर सीख लेवे तो मन्ने यो खेतां में ना हांडना पड़े। ए भेजा था स्कूल में, रोया था, निरे रुपये लगाए, पर नालायक स्कूल में जांदा, बसता था भट्ठे में, अरे यारां गेला भाज जांदा जित की जित बाहर। रहने दे बाबू, झूठा तो तू ऐसा है। मेरे बाप के आगे बीए करता बताया था, यो कितना दो अक्षर सीख ये लिया? बीए कोनी, 10वीं बताई थी, बीए। सारे मेरा सर पर चढ़ जाओ, सारी मेरी कमी है। मैं ना कमाऊंगा ना, मैं इतना धर दूंगा। धर देगा। और आवे के है तमने, यो आवे है। यो पेंडा छुड़वा के भाज ले है, बात का जवाब तो देना ही पड़ेगा। कौन सी बात का जवाब दूं थारे? सारी बेहूदी बात सै थारी। ए मामा, डोगा दे, मैं गाड़ दूंगा मैं। हाँ, मार दे, मन्ने जीता मार दे। और हम ना पढ़े, ये भी मेरे भरोसे बैठे होगे तम कमाण नै अर खाण नै। अरे तो और कौन सै म्हारा आगे पीछे, तैं ए सै। इस 1.5 किल्ले में क्या हो सै, क्या आग लागे सै? वा छोरी ब्याही मन्ने बड़ी मुश्किल ते ब्याही सै। ना होंदा ना तो बेच दे इसने, भतेरे रुपये आ जाएंगे, बैठ के खा लियो फिर। अरे वो हरामखोर। काम करवा दे, ये 1.5 किल्ले रह रही है ना, तू बिकवा दे। तू मेरा आगे जबान ना चढ़ाओ, नहीं मारूंगा तो ले। तेरा मारूंगा टोका अगर मेरा आगे किमे बहू ने कह दिया तो। ठीक सै ना, तेरी खाल ने तार दूंगा। घणी मेरा आवे सर पर चढ़ेगी, देख लिए। अरे, तेरे पै के पटमेली पड़े सै? एक तो तू अगले ने ओट लिया, हैं? तू ब्याह गया ना, तू ब्याह हुआ था, यो श्याम छोटा कोन्या, टिक के खा ले। ए माँ, यो कोनी खावै अर ना खाण दे, यो बण रहा डरावा, यो बसण कोनी दे ढूंढ दे। आप इन्ने जेल के मैं नहीं गिरवा लेगा ना, इतने इसका कालजा में ठंडक कोनी पड़े। क्या ना पड़े थी, करेगा उज्जड़ खेड़ा, सत्यानाशी सै। अरे टेम विचार ले, तेरा परथा कुण करा था? ये म्हारे कर्म थे, बडड़ा की इज्जत थी जो ब्याह गया। ना, तू मन्ने एक बात बता दे दादी, तन्ने ब्याह था के बेच्या था मैं? अरे जब के तम पढ़ाई पढ़ाई की रट ला रे, तमने नू कोन दिखदा हो, खेत में जाके कितना कमा के ल्याऊं मैं? के कमा के ल्याओ? के शान करे तू कमाण में? के शान करे? ऐसा के कर दिया तन्ने? कर दिया कोई ब्याह? कर दिया कोई बातचीत तक तन्ने? हरामखोर, बातां ना मारे, काम हमने करया सारी उम्र, हमने झेल्या तू, और पाल पड़ोस की ओड़ बड़ा कर दिया, इब तन्ने लागण लागे हम भारी। फिर हम हो गए, इब हो गए क्या बूढ़े? पड़ी होगी उम्र, कमा लेंगे, खा लेंगे, सारे काम हो जाएंगे। अरे के कमा के खा लेगा तू? 24 घंटे इस बहू के पाछे लगा रहे। हरामखोर, शर्म आनी चाहिए तेरे। और हमने भी जी लेण दे, खुद भी जी ले। बस, बस, यो सारा खोट मेरे में काढ दिया तमने। और किमे बात ना है, कुआं होऊंगा, फांसी खा के मरूंगा। आँखां में गूठे दे दे तो तम दोनों रोओगे, और वा चूड़ी फोड़ के ना धोली साड़ी में वा रोओगी। कमा के कोनी खा जा, जिद्दे तो जोर आवै ना, एडी ते लेके चोटी ते पसीना आवे, जिद बेरा पटेगा हमका। ना, मैं के कमांदा ही कोनी, अर खेत में जाऊं जब भी एडी ते चोटी ते पसीना आवे बाबू। हाँ। के कमावै सै तू? तेरे इतना तो है ना, मैं भाजदा भाजदा काम कर दिया करता। ठीक सै, तू कर लिया कर। अरे मर तो रांड की रांड जा, बस के दिखा, कमा के दिखा। माँ। इस पे ना बसा जावे, तमने यो ब्याह के गलती कर दी। ए माँ, यो सिर पर चढ़ने चढ़ा लिया, सिर पर तने चढ़ा लिया। यो काला मुंह वाला घणे लाड कर दिए ना, जा तो बैठा। मैं रोया करता, इन्हें स्कूल में बाड़ दे, बाड़ दे स्कूल में, पर क्या है तेरे को आप कोई ना, तड़के चले आ जाएगा, परसों चले आ जाएगा, राख लिया होगा, करवा ली होगी बेइज्जती। स्कूल में तो जाया करता, कुरुड़िया गू खांदा हांड्या करता। तो मन्ने के बेरा, मैं जाऊं सै के स्कूल में? तो इब रोया तो के हो सै? रोया तो के हो सै? यो काला मुंह वाला कदे का सत्यानाशी सै। चाल इबे। के चालूं बस, दिमाग खराब कर दिया मेरा तो। न्यू जी माँ, कदे न कदे गोली खा के मर जाऊं तेरी सूले। मैं छक लिया इस घर वास्ते। सारे गोली खा के मर जाओ। हैं? मरना पड़ेगा भाई, माई टिंगरे देखी ना, ये ढूंढते मरना पड़ा, देख ली तू। पंडा नहीं सुधरेगा जी, तेरा डोका पकड़ ले। माणस होगा तो सुधर जाएगा। कौन यो? हाँ। चाहे तू कितने बाणे बजा ली इसका, अगर यो सुधर जा, नू कहा करे भैंस का अगर बीन बजाओगी ना, तो गाणा कोनी खाओ, गोबर करेगी, और वो ऐसे ना लाएगी यो, हरामखोर है। अरे ठीक सै, मेरे सिर में दर्द ना करे। पक्का बेरा था मन्ने, मखा इब लग तो ऊँघ ए ना खुली होंगी इसकी। ये माँ ने तो म्हारा खाणा नहाणा सब किमे हराम कर राख्या है। अर बेटा, बेटा घोड़े बेच का सोवै है, सुणै है के? मखा सुणै है? मींह आ गया, भीतर खाट घाल ले जा। ए, दिमाग खराब सै, कान में पाणी बड़ गया। कान में पाणी, आड़े गोडे गोडे गार धस ली म्हारी जिंदगी में, उसका के? के सै, किसने के तड़के, पहले तू भी स्याणी। जब तेरी माँ म्हारे काना में खड़ी हो के बोले, म्हारे सिर दे दे के मारण लाग रही तड़की पहले, उसने रोकणिया कोई कोन्या। घणी खुली छोड़ राखी है के? हाँ, तो किमे गलती करी होगी तमने। गलती ने बता के माणस मारां हम, हैं? तेरी माँ ने बहाने चाहिए, 5 मिनट लेट उठ लो तो वा मारण लाग जा, 5 मिनट लेट सो जाओ तो वा कुटण लाग जा। सब किमे उन्हें टेम टू टेम चाहिए, मशीन हां हम किमे। तो करा करो टेम टू टेम काम। ताम उठोगे टेम टू टेम? तो मैं तो ड्यूटी करूँ, तू ड्यूटी करा है? वाह, बहुत बढ़िया। ना तड़के 9 बजे जाके 8 घंटे वो बैठ के ऑफिस में एसी का तले तन्ने काम दिखा है। हम आड़े बिरान होई रवां सारा दिन, कोई घंटे का बेरा ना टेम का बेरा, वो काम काम नहीं लगा रहे तमी। वो ऑफिस वाले मेरे बाप लागे हैं, जो मन्ने फ्री में महीना वाले दिन तनख्वाह गिणवा दे हाथ पे। हमने भी दे दो रुपये फेर, हम भी तो दिन रात कमावां हां। अरे रात नू बेरा 12 बजे सोवां हां के 1 बजे सोवां हां, तड़की पहले तेरी माँ के खुंड बाजे म्हारे सर पे। तू मन्ने बता, तेरी दिक्कत के सै, तन्ने चाहिए के भी? मेरा दिक्कत यो, मन्ने चाहिए शांति, ठीक है? अपनी माँ ने समझा ले जाकर, दोबारा मेरे पे हाथ नहीं उठाओगी बिना बात। एक बात बता। वाह, हर छोटी छोटी बात जूते काढ ले ना, अच्छी बात ना है ये। मेरी बात सुन लेगी? यो काम तो जद्दे हो सकै है, जो तू मेरी बात पे गौर करे तो। कौन सी बात पे? ले, गौर करना तो घणी दूर की बात रहगी। तेरे नू याद कोनी, मन्ने के बता रखी है तेरे ते, कितनी बार कह रखी है तेरे ते, अगर नौकरी कर ले तू भी, पढ़ लिख लिया कर, ये घर में झाड़ू झंडे ठाओगी ना तो लट्ठे पड़ेंगे तेरे ऊपर। जब पढ़ाई लिखाई करेगी तो सब सलूट मारेंगे। हाँ, नौकरी कर लूँ। आज का टाइम पे नू ही मिल जाए के नौकरी? कितना पढ़ना पड़ेगा और की गेल की गेल घर का काम। मेरे पै तो ना बने दोनों काम। अगर मैं नौकरी करूंगी ना तो फिर मैं मेहनत कर सकूँ। घर के काम की आस मत ना राखियो। हाँ तो कौन कहवै तेरे तै काम कर तू? यो काम भी तन्नै जदे करणा पड़ रहा है, जब तन्नै किताब छोड़ राखी है। तू किताब ठा, दिखा मैं देखूंगा, कौन कहे है तन्नै, कौन काम का लगावै है। जी, या बात सै ना, जब किताब ठाए मेरा पेंडा छूटा है ना इन सब चीजां तै। ठीक सै, मैं कर लूंगी तैयारी, पर अपनी माँ नै कह दे फिर। माँ तै तो मैं अपणा आप कह दूंगा। अर देख, कई चीजां की सहूलियत हो जाएगी। तड़कै नै बालक रहे, चीलक रहे, उनकी भी आदत सुधरे, ठीक है? अर पढ़ाई लिखाई में तेरा दिमाग चल रहा है, मन्नै बेरा है। अच्छा तो ठीक है, कहण तो लाग रही हूँ, मैं पढ़ण नै तैयार हूँ, पर अपनी माँ नै कह, आज के पाछै ना मन्नै काम की कहेगी, ना मन्नै सूती नै ठावैगी। जी करेगा उतनी देर पढ़ूंगी, फिर आराम भी करूंगी। उरै नै देखिए एक बारी, नू ना सोचिए, अब काम कै बचदी पढ़ूंगी। पढ़णा लगन तै सै। हाँ, तो कह दी। जिद्दे जाके ना तड़कै नै कामयाब होगी, कदे काम तै बचदी मारी ठा के किताब अर सूती पावै मन्नै। हाँ, तो पढ़ लूंगी, कह तो दी। ठीक सै, मैं कह दूंगा, घर का जाने घूंट चाय बना ले, तड़के ही पहले दिमाग खराब कर दिया तन्नै। जाऊं, खड़े हो लो फेर इबे। ले तो चाल। मुंह तो धो ले इतणे। चाल आओ, इतणे सो जाऊं थोड़ी देर। हेलो, के बात भाई, गाड़ी लोड करवा, इतना टाइम क्यों लगण लाग रहा है? अरे तो बिल्टी बनाण का मेरा काम है के? थम बनाओ ना, बनवाओ ना उस पे। पार्टी के फोन पे फोन आण लाग रहे यार, तू गाड़ी लेके इब ती कोनी पहुंचा है। जल्दी पहुंच। के घर में भी बेरा है के हो रहा है? इतनी कलह माच री, तन्नै सुणै है कोना किमे भी? इतना फोन पे छो मारै तू, जब अपणे माँ बाबू ती छो मार जा, तो उसकी इतनी हिम्मत कोनी है, वो मेरे मार दे। अच्छा। एक तेरे भरोसे पे मेरे माँ बाबू नै ब्याही थी मैं। तेरे मारी है के? बैठ के तो बता फिर, बता, हाथ कुकर ला दिया तेरे उनने? बाल भी पाड़ लिए। अच्छा। तू न्यू बता स्याणा, मैं काम ना करती के? कितना काम करूं? सुबेरे तै रात के 11 बज जावैं, अर फिर भी माँ थप्पड़ गेल्यां बात करे है, तू कह नहीं सकता। और हाथां में छाले, अच्छा छाले कोनी, मेहंदी सै। जब काम में कर ले ना, या हाथां की मेहंदी उतर जा तेरी। काम करे कोनी, फिर न्यू कह मेरे मारी। अरे पिटण के काम करे है तू। हे भगवान, दल बदलू, तन्नै मेरी मेर लेणी चाहिए, ब्याही आ रही हूँ तेरे। ना, काम तो कोई और करे है, नौकरानी ला रखी है तन्नै को, मेहंदी तो सांझ नै लाई थी। अच्छा, या मेहंदी लगाई थी तन्नै, ब्याह में जाणा था, फैशन शो में जाणा था? अपणा काम तै सीर काम राख्या करणा है। अरे एक बात बता, तू तो ब्याही आ री सै, उननै जन्म दे राख्या मेरे तै, वे गलत हो जांगे के? फिर जन्म दे राख्या तो हमारी घेटी बोचेंगे। घेटी बोचेंगे नहीं, थारी तो घेटी तारै टाइम तै पहले ही, जिब तो थम काम करो आगे आगे। ओहो, इब इतनी दुश्मन दिखाई दूं ना, उसे दिन नाट जाओ अर ब्याह तै। क्यों ब्याह के लिया था? इसी मेरी दिव्य दृष्टि हो अर तो मैं तेरे तै ब्याह करूं अर के? हाँ तो फिर इब दे दे तलाक। अरे ले ले ना, मैं तो राजी सूं। अरे रांड नै न्यू कोन दिखै, काम लाग रहा है, पहले छो मार रहा है, आके आपके रंड रोने हो रहे हैं, मेरी की न्यू हो गया, न्यू हो गया। न्यू बेरा कोनी यो भी खाल तार देगा। तो फिर किसका रोऊं, न्यू बता दे। रोवे क्यों, काम कर ले ना, रोण की जरूरत ए कोनी पड़ै, इस घर में रोणा ए कोनी पड़ै, फिर क्या है का? हाँ तो तेरी माँ नै समझा लिए, मार नहीं देगी आगे तै। मैं माँ नै न्यू और कहूंगा, इसके गट्ट्यां नै छांगे, जिब काम करेगी या। हाँ, तो हम ला के देगी माँ बेटा हाथ, नी जेल की रोटी खवा दी तै। और किमे? घरक्यां नै इस तै अच्छे लखण दिए थे, कोन दिए? जेल करा दूंगी, वो करवा दूंगी, तेरे पे किमे होना वो कर लिए, पर इस घर में रहेगी तो काम करना पड़ेगा। तो काम करूं हूँ, और काम करण का तरीका होया करे, और करवाण का भी तरीका होया करे। यो कोनी थप्पड़ गेल्यां बात करणी। अर रही घरक्यां के लखण की बात, म्हारे घरक्यां नै बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं, जो मन्नै इतने ही ना बुलाए। संस्कार तो तेरे दिखे सैं, आंगली चालण, जुबान चलक के अच्छी की जो, ये संस्कार झलकण लाग रहे हैं तेरे। न्यू बता, मैं तेरी दुश्मन हूँ कि लुगाई हूँ? कौन से जन्म का बैर काढण लाग रहा तू? या मैं पूछणा चाहूँ था, लुगाई ए सै अक तू आड़ै थानेदारनी आगी, हैं? अरे बहू बन के रह ली नी इस घर में, तू तो दादी बन रही सै, सारे तो ऑर्डर दे सकै बस, काम तेरे बस की कोनी। क्या का ऑर्डर दे दिया? ऑर्डर ही दे सही, वो तेरी माँ नै समझा लिए, समझा दूंगा कोई हम। तै सही से देखे मन्नै अपणी घरआली पर जान ती छिड़क दे, अर मेरे आले नै मेरा बोले नहीं सुहांता। जान छिड़क्या करे घरआली पे, डाकण पे नहीं, तू तो डायण है, मन्नै खागी एक दिन। मन्नै क्या खा लिए सै, मुंह संभाल के बोलिए, बहुत होली सै। तू चली जा खड़ी होके, ना तो एक आधा मैं भी जचाई दूंगा। और तन्नै चक्कर आवेंगे। और के कर सको हो, लुगाई पै हाथ ठा सको हो, इस तै अलग ना होता किमे भी। ठीक सै। खड़ी हो, कॉफी बना ले, घणी जमा भी कोनी। बनवाइए तू मेरे पे। यह तो बात थी, काम और करूँ था, यो और छटवा दिया। एक बार डॉक्टर ने बुला ले, इसका के देखा है, दुखी हो रही है या। अरे फोन कर तो दिया, इब आ जाएगा वो। और भी पेशेंट होंगे ओके धोरे अपने डांगरां के भाई। उतर रहा है यो इसका पा। माए। हाँ। या खड़ी हो, एक बात। के बात करेगा? डॉक्टर ने बुला लेना, या भैंस दुखी हो रही। और ये इन काटा डाला दे दे, और बेच उसने भी दे। एक गां गां रख ले, डांगर काम कर ली, अपना करना। क्यों? के बात होगी? किते शहर में रहण चालां के? शहर में कोनी रहण चालते माँ। और? मन्ने विचार हा बनाया है, अक थारले बालक सै ने, हाँ। वो उन्हें पढ़ा लिखा के ना किमे नौकरी नाकरी दुआऊंगा मैं। तेरे दिमाग में कीड़े हो रहे हैं के? पढ़ा लिखा के ने घर का धंधा पिटवा ले ना, होता हो तो तेरे पे। वो माणसा हथौड़ा हो रहा सै, हाँ। कौन काम करेगा भाई? यो सारा मुंह बाय पड़ा रहे। तो जिद्दे तो कहण लाग रहा हूँ बाबू, डांगरां ने काम कर दे, घर का काम में कोनी बचा। देख लिया। का इतना काम भी कोनी होंदा, पता है संदीप। देख, गुल्लू ने के बढ़िया बात करी, बाबू तो खा लेगा फांसी, मैं खा जाऊंगा गोली, माणस भी कम हो जाएंगे। डांगरां तै के हो सै, कती काम ना रहेगा घर ने, फिर के करण की जरूरत सै काम? इसकी बहू पढ़ लेगी ना, नौकरी लगेगी, इसका नाम रोशन करेगी। अरे डूब के मर जा, बहुआं की कमाई खाओगा के तू? और तिरली के चक्कर में जो उसने और बैग ठा ली, मैं कड़ै बड़ूंगा? इसमें मरण मारण वाली कौन सी बात सै संदीप? आडी बात करी जा 24 घंटे। और इसमें तो अच्छी बात सै भाई, मैं कमाऊं, मेरी बहू कमाओगी, तू कमाण लाग रहा, तेरी बहू भी कमाण लाग जाएगी, अपने बालकां की आगत सुधरेगी। आगत ना सुधरे, खराब मट्टी होवेगी। थारी बहू पढ़ा कोन्या, वो भाजेंगी, फिर रह जाएंगे बालक। बालक तमने पालने कोन्या आंते, तो थारी तो घीसणी बंधेगी। अरे पढ़ा लिखा के इन बहुआं ने के तम इंदिरा गांधी बनाओगे? इन्हें कह लिया रो, इन डांगरां का काम कर लेंगी। तड़के सांझ इन्हें हाथ में वर्ल्ड कप की तरियां दूध का भरया मग्गा चाहिए। कितना होगा वो, डांगर ना रहेंगे तो ये। इन अपनी आगत तो सुधार ली, ये भी नौकरी करेंगे, इनकी बहू भी करेंगी। ये तू न्यू देख ले, अब तन्ना मन्ना कौन से वृद्धाश्रम में जाना है? न्यू कुकर जाना सै, इसकी सोच होगी इसी, मेरी सोच ना है। अरे माँ बाप की सेवा करण के चक्कर में तो मैंने ट्रांसपोर्ट वाला काम करा, मेरी बात सुन, ब्याह छोरे का क्यां तै करया कर भाई, धंधा पीटेंगी आके ना। अरे गोबर भी मन्ने ठाणा पड़ रहा है। सुख होया करे। एक काम कर ले भाई, पढ़ण लिखण का गैल गैल थोड़ा मोड़ा जिसा बनेगा उस पर काम भी कर लिया करेगी भाई। और तो इस तरह जिसी वा काम में जाया करे है ना बेटा, इसी वा पढ़ण में जाया करेगी। पढ़ण में दिमाग चाले सै माँ उसका। दिमाग क्या है, कौन भाई चाले? दिमाग चाले उसका लगा लूतरी में, आपका धणी ने सिखाण में, ठीक सै, यो चाले उसका दिमाग। की भाषा तो बोल रही है, बोल रहा है यो। मेरे कहण तो मान जाओ माँ, क्या तो करण लाग रहे ए भाई देख, मेरे तो काबू तो बाहर बात सै यार। जब तमने काम काम की लाग रहे ना, तो एक काम कर लो भाई, घर का वा जो जितना भी काम करे ना, वो काम मैं कर लिया करूंगा। अरे जितना भी काम किया वो करे के है, इसका मतलब तो तू भी कमा फली ना फोड़े फिर। बाबू देख ले, आडी बात करण लाग रे, इब बोले काम कौन करेगा? मका माँ कर लो। अरे कौन काम के करे है? तेरी माँ करे है सारा, डांगर ढोरां का, खेत क्यार का सारा काम करे है, देख। तो फिर थोड़े दिन और कर लेगी तो नौकरी क्यों कर लेगी भाई? मर गई तो काम कर करके। मैं कर लूंगा। के आगे बीन बजा और मटर मटर जुगाड़ है। मैं कर लूंगा। इब चाहे कितना ही भोंक ले, इन जो फैसला ले लिया ना, वो ले लिया। हाँ, तू कर लिए। मैं कर लूंगा, ठीक सै। चाहे बहू पीसो, चाहे छोरा पीसो, हमने चून टेम पर चाहिए, ठीक सै ना? म्हारे लेखा चाहे तो एलएलबी करवा। ट्रैक्टर ले और फाळे मार आ। जा। और ये चाबी पाने धर दी। किसी बात कर दिया है संदीप, ये काम तो 2 मिनट के है मेरे। 2 मिनट के कोनी, 40 मिनट लग गए। ट्रैक्टर 1 किलो में काट दिया ने, 2 मिनट। मैं नहीं सोची, किसी बात करा है संदीप, यो काम भी मन्ने ही करना पड़ेगा। चलो रे, ले तो गया। कोना करके खावां ये। चलो, घर ना चलो, मैं घर ना के, वो डॉक्टर आओगा बेटा, लवा देगा सुआ। लगवा दूंगा, चलो। अरे, क्यों सताप कर रखा है रे तुमने, डांगरां का भी रचो रे। देख ले, मैं न्यू कहूँ रुका ना, खाल तार लूंगा। भाज, भाज। तीसरा चक्कर था यो, और ना भाज्या जाता। और तड़के मार लूंगी रेस, चाल इब घरां चालांगे। फेर तीन चक्करां में पड़गी पार, कम तै कम भी छह चक्कर लगाणे हैं। या तोंद जिद्दे घटेगी पहले फिटनेस में। दे मेरे, मार नहीं देगा, देख, मैं पहले कहूँ। फिर दे, आरती तारूं तेरी। दे बैठ, बताऊंगी तन्ने मैं, बैठ तो, उरे बैठ। मैं न्यू कहूँ बैठा ना। योगा भी जरूरी हो आदमी की फिटनेस खातर। मैं बैठी बैठी योगा कर लूंगी। मेरी बात सुन, देख, वा रही रे संदीप वाली, काचरी सी सै। जब भी मैं उसी भी उबड़ूंगी, फेर तू मन्ने ऊं ढूंढ में नहीं रखेगा। फिर? बड़ा फिजिकल भी क्लियर करना हो है। ले दे के करवा दिए किमे। बावली सै के, मन्ने तो स्याणी, साची बताऊं। हाँ। म्हारी की बात ठीक लागे है। कौन सी? तू काम कर दिए ठीक लागे सै। बावला हो रहा के? मैं तेरा ध्यान लगदा कोनी। अरे मैं नू चाहूँ मेरी लुगाई कामयाब हो जा रे, कामयाब हो जा। तेरी म्हारी किस किस की सुणूं मैं? इतना नासुकरा इंसान है ना तू। रात ने 2 बजे तक पढ़ूं थी, मैं तन्ने खुद देखी थी अपनी आंखें ते। पढ़ तो लियो हूँ, बड़ी रेस मारण में हूँ कमजोर भाई, कोई किसे में कमजोर हो, कोई किसे में कमजोर हो। इसे चीज का तो ध्यान रखना है, किसे भी चीज में कमजोर कोन रहना। रेस मारण में, पढ़ाई में, लिखाई में, सारे काम करने पड़ेंगे स्याणी, जिब जाके ना माणस कामयाब होवे है। एक बात बता मन्ने, तेरी माँ ने धार काढ दे, वो पाणी मिला दे है, अर दूध ये ना दे दे है, अर किमे खाण पीण ने तो कोना देती, नू कुकर भाजूं मैं? अपनी माँ ने क्यों ना कहता अक निकड़ू दूध दिया कर, फेर देख तू मेरी स्पीड। ये तो हों स्याणी बहाने। तू मेरे ते एक बात बता, गरीब बालक सैं, उनकी कौन सी खोलां बंध रही हैं? कड़े ते घी आवे, कड़े ते दूध आवे, वा भी तो लागे नौकरी, तो तेरे के हाड़ पाट रह्या सै? हाँ तो ठीक सै, कर लूंगी। इब तो नू बता ना, फिजिकल आज थोड़ी है, पहले तो पेपर होवेगा। रातों रात ना होया करदे, पहले मेहनत करनी पड़े। तू मेरी समझ के आदमी, मन्ने जे तू माटी पलीत करवाओगी। हाँ तो नू कोना देखता, इब तो पेपर सर पे है मेरे, पहले पेपर की तो तैयारी करण दे। तो कोई ना, एक काम कर, तो खड़ी हो, एक्सरसाइज तो कर ले, इब रेस ना मार दी तो। हाँ, ठीक है, करूँ। खड़ी हो, चल। 10 मिनट करूंगी। चल। हाँ तो कड़े चालूं? चल कर एक्सरसाइज, जो बता रखी तेरे ते। बता इब के इस उम्र में मन्ने लांबी करेगा। और डाउन स्ट्रेचिंग कर ले, कई चीज बताई थी, एक लिया कोनी बताई थी। बता, इसा लागूं ना खेत में डरावा खड़ा। चल, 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 कर ले। नुए मेहनत करी जा, बस फिर सारे की बोलती अपना आप बंद कर दियो हम। हाँ जा। ये बाल्टी भर दे। भाभी है, ले एक गिलास दूध गरम कर दे, और वो मैं बादाम बुदूम हो तो और दे दे। या इसकी बहू है। बहू सै? अरे के इस पर तूड़ी ढुआ के आया सै? हैं? के रोल है यो? भाई। इस तरह डाटा। रोजे तो जाऊं मैं ग्राउंड में, आज पहली बार जाऊं। मन्ने तो पहली बार ये देखी इस बाणे में। सवेरे उठते कोना तम इस टाइम तक। प्रैक्टिस करण जाया कर भाई ग्राउंड में। ओ तेरी का, यो जलूस और कढवाण लाग रहा के तू बाहर ने। अरे सुन। प्रैक्टिस करवाओ तू। प्रैक्टिस भी करवाओगा, इन आड़े तो भजाओ भी गा, चिंता ना करे, सारे जाबते बांधण लाग रहा है मैं क्यों भाजूंगी? एक तो है ना, भाज के तो मैं ग्राउंड में आई हूँ। नीची आवाज में बात कर। आए माँ देश की लुगाई जिमावे भी जा है। अरे या तो अपने धणी के लग गई है, कर लेण दे बेचारी ने, लाग जागी नौकरी, अच्छी ये बात सै। यो चेबड़ा सा मुंह अपना धोरे राख, घणी ज्ञान देण की जरूरत ना है। तन्ने ही पहरा दूं निक्कर और या टी शर्ट, तू भी हांड्या आया करे। है क्यों कती नाम खराब करण लाग रही हो दोनों की दोनों, शर्म नहीं आती थोड़ी बहुत? बरत ले हो तो किमे ना धरे इन बातां में। ये हाथां में तो तन्ने दो दो दर्जन चूड़े पहर लिए, उड़े तू रेस ना मार के आई, उड़े तू अपना कती सही तरियां लोगां ने न्यू दिखा के आई है। देख ल्यो रे लोगो, मैं बनवारी का छोरे की बहू सूं और मैं उनका नाम खराब करवाण आ रही हूँ। ए माँ, एक वा कहावत है ना, बिना अकल ऊँट उघाणे, बड्डे स्याणे सही कह्या करदे। ऊँट? भला जिसमें जितनी बुद्धि उतनी बरतेगा, नाम खराब ना करण जाती, बनाण खातर हांडू हूँ, इतनी मेहनत नू ही ना करती। ए तू चिंता ना करे, चल जूस बनाऊंगी तेरा। तेरा जूस मैं बना दूंगा, इन्हें कह दे लचड़े पहर लेगी, देख दिया ने शर्म आवे मन्ने। अरे डंडी भी क्या जमा है? अरे कती जमा ग्याल ना हो, अरे हंसण की जरूरत कोनी बेटा। गैल तो ताम हंसावा तो तमने या आगी। गैल तो ताम हो रहे सो मेरे। अरे मन्ने थारे ते जब कह दी थी, तमने किसी चीज की टेंशन लेने की जरूरत कोनी, मैं सूं जिम्मेदार, फिर तम क्यों गैल पड़ रहे हो? क्या का जिम्मेदार है? के जिम्मेदारी है भाई? ना लकड़ूंगा जिब नू कहेंगे रे, तेरे भाई की बहू थी, लोअर टी शर्ट पहन रही थी, पूरी हीरोइन लागे थी। फिर के कहूं तै, डटो भाई, मेरे तै ना कहो, गुल्लू ने लेके आऊं सूं, वो सुनेगा थारी, या जिम्मेदारी लेगा के तू? हीरोइन ना कहूं भाई, देसी अरड़ू है, न्यू कहेंगे, अरे किसका माल सै यो? या बात मैं कुकर बोल दूं माँ, अरे मेरे तो बालक सैं, पर इसका शर्म कोनी, इसने तार दी कती। शर्म तो तमने कोनी आंदी। अरे माँ तू लाग रही कहने, तेरी जुबान गंदी करण लाग रही। अरे बाहरल्यां का के है, बाहरल्यां का तो आदत सै बात बनाने की, मैं कहण लाग रही, 70 बात है। मैं कहण लाग रही हूँ तो तेरा जोर आया, और बाहर के कहेंगे तो तू सुन लेगा। तो हैं? ये भी तने समझावां हाँ कि मैं ना बिगड़्या है, अपने घर में राख इसने, और ये धोरै काम करवा। हाँ। काम, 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 इसा कितना काम सा भाई? ए भाई, तड़के जा सै। कराओ भाई। आज अपना टाइम तै घंटा एक प्रैक्टिस करके ना, उसमें रोना पड़ रहा था रे। तेरे बाहर की लाग रही सबला, बाहर ना कौन कहेगा? तन्ने बेरा कोनी किसा गाम है अपना। अरे सै एक जणा ने एक जणा देख के राजी। ओ जिब्बे कहूँ सूं, अपना गाम किसा है, के गंद पड़ा है गाम में, अर तू ये करण लाग रहा है। तेरे क्यों कोनी समझ में आंदी, बड्डा छोटा समझावा तो? समझ में आ री है, मेरे लिए कोनी आंदी किसे के समझ में। मैं वो जो बताऊंगा, किसे के पल्ले को पड़े ना। हद पार ना करे हर चीज की। भाई, मन्ने बता दी तेरे ते जो बात थी। अब तू माँ ने समझा और बाबू ने समझा, मैं तो तेरे ते कह सकूं, इनका मन्ने तो यो गाम राम समझाणा पड़ेगा। भाई, म्हार लगी चाल है म्हारे घर में, हम तो ऊं ही गुलाम हांडां सां। भाई होण का के फर्ज सै तेरा? यो ही फर्ज सै के तेरा सारी बात बता दी हूँ। माँ बाप ने समझाण ते तो गया, मन्ने धमकाण लाग रहा है। के चौधरी साहब छोटी छोटी बातां खातर बुला के बैठ गया। बाकी उसने बुलाओ एक बार, हम समझावांगे उसने। के लाट साहब नहीं लाग रही वो। नहीं, न्यू बताओ, छोटी बात है। अरे, घर की खानदान की इज्जत बेइज्जती की बात सै। न्यू जब वो गालां में पजामे पहर पहर के हांडेंगी, तो लोग बाग के कहेंगे, म्हारे ऊपर थूकेंगे ना के थारे ऊपर है। चौधरी साहब, इसमें थारी बेइज्जती सै, म्हारी बेइज्जती सै, पर आण तो देखो उसने, बुलाओ एक बार ने, करा बात उसते। इबे दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। हम तो न्यू चाहवां हां, अक तमने ब्याह दी अर म्हारे आगी, म्हारे बहू बेटियां की तरियां रहो, अपणे घर का काम करो। हम पढ़ाई लिखाई करियो, ड्रामे तै कत्ती जमा खिलाफ सां, हमने अच्छा ही कोनी लागता। ए मौसी, एक बात और बताओ मन्ने, ठीक सै ले वा जो भी पहरे ओढ़े है, कितने कितने थारे घर ते स्याह मिल रही होगी। बेटा, स्याह मिलने की बात कोनी आ रहा है। कहो। बेटा, अपणे घर की बहुआं ने कोई घिट्टी में गूठा देके मारया नहीं करता सै। के कर द्यां, फांसी पर टांग द्यां? समझा सकां हां, समझाई, नहीं मानी, जब थारे तै बताई। कोई बात ना चौधरी साहब, नहीं मानी थारा समझाणा तो हम समझा के जावांगे, और किमे फालतू बोलोगे दबड़का भी जावांगे, और कह देंगे, इसे घर में तेरा ठिकाना है, म्हारा घर का देख ना लिए। सालू ए। पढ़ाई लिखाई आली बात है, वा तो तम पढ़ांदे होगे जी, वा पढ़दी होगी। इसा है जी, हम तो कती साफ नाटां हां, या छींक छींक छोरी बोले है। राम राम। राम राम। शालू ने बुला ले। पढ़े है बाबू रे। पढ़े है बाबू। पढ़े है? ले, इब वा पढ़े सै, 4 बजे तो वा पढ़ेगी, फेर वा उठेगी, चाय पाणी पीवेगी, अपणा खाण का खाएगी, और फेर जाके ऊपर कमरे में पैक। एक बात बताऊं बेटा? तम न्यू बता दो, हम कित कुएं में डूब के मरां? एक बात बताऊं बेटा, इसमें दो घरां की इज्जत जागी। पढ़ण तै कौन सी इज्जत जाण लागी बाबू? अगर नौकरी लागण तै चली जा इज्जत है। इज्जत आली बात तो या सै बेटा, काल नै कोई ऊंच नीच हो ज्या, ना तो हम बोलण जोगे रहवां अर ना तम रहो। मैं तो न्यू कहूँ सूं, अपणा जो तमने ठीक लागै सै ना, सुथरे ढाल उस्से ढाल रहो। हम तो उस्से में राजी सां। हम तो न्यू ठीक सां जी, अक वा ना पढ़े अर ना घर तै बाहर जा। तो हम भी कोनी राजी पढ़ा के। अरे कौन कैसे कड़े लिख राखी सै, दुनिया पढ़ी लिखी हांडे सै, ठेले लाए हांडे है, सबने नौकरी। कौन सी किताब में लिख राख्या सै, उसने पढ़ेगी नौकरी मिल जाएगी, बिना बात लाग रहे तम उल्टी गंगा पहाड़ चढ़ाण। एक बात बताऊं बाबू? हाँ। तम सारे जणे मेरे तै बड्डे हो, और बड्डा का काम क्या होया करे, इब यो छोटा ने बताणा पड़ेगा। बड्डा का काम यो हो सै, अक बालक ने उत्साहित करे, अक वो अपणा काम में ध्यान लगावे, लगन तै अपणा काम करे, पर ना, तम तो टांग खेंचण पर लाग रहे हो, या दुनिया थोड़ी सै के टांग खेंचण में। टांग तो मेरी खिंचेंगी भाई। भाई। धंधा में, ठीक है, मन्ने ब्याह करवा के बालकां का और कोई सुख नहीं देख्या। इब भी धंधा मैं पेलूं हूँ और जब भी मैं पेल्या करती। तो धंधा आली देर तक कह दीजिए माँ, धंधा आली बात इसी सै बाबू, मेरी माँ नू ली, मेरे पै तो एकली पे काम कोनी बणै, सालू ने करणा पड़ेगा। माँ, सालू का बंडा काम मैं करूंगा, और के होया करे, सारी चीजां जब क्लियर करता चलना, फिर भी आंट होया करे। तेरे काम। एक बात बताओ साहब, तम नू कहो हो अक बड्डा ने उत्साहित करणा चाहिए, इतना ज्ञान तो मन्ने भी सै। जब तम सालू ने पढ़ाण की जिद लाण लाग रे, तम खुद भी तो पढ़ सको हो, उसका बंडा काम वा आप कर लेगी। वा पै कोनी पढ़्या जाणे। बहू हाथी चोर मरावै, चोर बहू के भाई। नहीं। सै तो इसे दे राखी सै, बदनाम हम कर राखे सां। नहीं, न्यू कह है, उसके बाटे का काम मैं कर लूंगा भाई, तेरे बाटे का काम है, वह कौन करेगा? मैं करूंगा भाई, अक तेरी माँ करेगी? मैं करूंगी। देख बेटा, तड़कै अगर कोई ऊंच नीच होगी ना, तो हम आगे ना पाछे, सीधी बतावां बात। म्हारे तो उलाहना ना दियो। चौधरी साहब पहला कहण लाग रहा मुंह के ऊपर में। ना, ठीक सै। हाँ। मैं तो न्यू, वो दुनिया पहले ही बाट देखण लाग रही है, बनवारी। तमाशा तो होगा यो। कोढ़ पे टीका लाग गया, सुथरी तरियां काम चाल रहा है, दोनों बालक टाइम तै लाग गए, ब्याह दिए। अरे बालक चिलक सारे कामां की मौज रही, ऊपर तो ये लाग रहे हो भाई, धू धू करवाण लाग रहे हो, फांसी खाणी पड़ जाई, के तन्ने के मन्ने के तेरी माँ ने। कुछ पाण खातर कुछ खोणा पड़ै है बाबू। और जो तम फोंगर फोंगर के नै या बात कहण लाग रहे हो ना, हम आगे न पीछे, तड़कै नै म्हारे तै कोई उलाहना नहीं मिलना चाहिए। जै तड़कै नै या नौकरी लागी, जो वा इतने सारे नोट ल्याओगी ना, उन बाबत भी फिर नुए गई हो, अक हम आगे न पाछे। भाई, तेरे आण आले काल के चक्कर में मैं अपणे आज नै खराब कोन्या करूं, और तेरे इतने ही नोटां के ऊपर बनवारी अपणे खानदान की इज्जत दाव पर नहीं लावैगा, समझ में आगी बात है? और सोच समझ के फैसला लिए बेटा। मन्ने तो सोच समझ के ने फैसला ले राख्या बाबू। अर जब तम इस चीज खातर इस घर में आए हो, अगर मन्ने समझा दोगे, तो मैं तो मानण आला सूं कोनी, भला ए उल्टे चले जाओ। चलो भाई, ठीक सै। पाणी पियो, मौज तै रहो, कितने दिन रुको। बस। कोई किमे कहणिया कोनी। किमे कहण का फायदा कोन्या। इन्हें सुणा दिया फैसला। रुक के के करांगे हम ही? हाँ। रुकणा कैसे? हमारी बात ए नहीं। बात ए कोनी राखा अगला, आप आप वाली चलाण लाग रहा, हमारी सुणता ए कोनी। न्यू देखा भी इतनी दूर तै पां ठा के आए सैं। चश्मा लाग रहा। शर्म आ री थोड़ी बहुत है? इसका मतलब शर्म तार के धर दी जमा। तम बड्डे हो गए। देख, हांसे, बेशर्माई ले राखी वाकई में थामे तो। थारा मुंह पे इतनी शर्म आ री। हाँ, तम चप्पर चप्पर बोलो म्हारे स्यामी। झूठे सपने देखण लाग रहे सै। अरे कुछ कोना होणा जाणा भाई, बड्डे के पायां में सरग होया रे, उनकी बातां में अरे जो कुछ होया करे, मान क्यों ना लेंदे तम? तो बेरा पटण लाग रहा है थारी बातां तै। कितना थारी बातां में स्वर्ग सै अर कितना नरक सै। इसका कोई फर्क ना पड़ता अपनी बातां का अर समझाण का। ठीक सै जी, म्हारी गलती होगी, आप बुला लिए हैं। ना जी। अरे। या के बात कहण लाग रहे? और ही राम राम। हो री सै, इसका गैल तो वा हो री सै। आंधा आगा नाचणा अर गूंगा आगा गल, अर चारूं हाल फल, कोई फायदा कोनी। देखो। चलो बैठ जाओ, चाय पाणी पी ल्यो। ना जी, किसी चाय पाणी सै, चाय पाणी के पी जा ही घिट्टी तळै थोड़ी उतरै है। जब बात इतनी बड़ी हो री घर में। चलो फिर। हैं? ठीक सै मौसी। ठीक है जी। राम राम चौधरी साहब। ठीक सै चौधरी साहब। समझा लियो माँ नै तो ठीक सै। राम राम जी। ना तो घणी तय टपे करे ना, पूरा घरा छोड़ेगी बस। फिर सुलट लेंगे हम आप। पे लाग रहे हैं जी। एक तो राह में देखेगा के यो छोरा गोली देगा हमने। गोली के देणी है? ठीक सै। मारेगा हमने जी तै। देख ले, म्हारे आगे तो छोड़, उनकी भी इज्जत ना राखी। नहीं, इस बहू नै इतनी नहीं थी। अरे कम तै कम इसके घर के आ रहे? माँ बाप आ रहे। अरे कम तै कम आके झूठी साची खड़ी तो हो जा। पढ़ाई होगी कि इसने बहू ना आण दी। इन्हें बेरा था अक वो इसने ताड़ के जाएंगे। अरे वाह, अरे वाह, मेरा भाई रे। अरे छाती चौड़ी होगी तन्ने न्यू काम करदे देख के। मन को सो इसा भाई दुनिया में तैं सै बस, और तो कोन्या। चलो भाई, किसे नै तो नाज है मेरे ऊपर। क्या सुत्ता नाज नू है भाई? नहीं तो नू सही। यो पाणी भतेरा, इसमें सर डबो ले, डूब के जा मर। क्यों मर जाऊंगा? रात रात लत्ते धोण लाग रहा, तन्ने शर्म आणी चाहिए। लुगाई आला काम तू करण लाग रहा। करूंगा भाई, मेरी लुगाई पढ़ै भी तो सै, मेरी लुगाई तड़कै नै नौकरी भी तो लागेगी। पर एक बात सुण ले भाई संदीप, तड़कै नै जब वा नौकरी लाग्गी, फिर उसकी तनख्वाह का जब तू लखाया, चाहे माँ लखाई, चाहे बाबू लखाया, फिर देखूंगा तमने, कौण लत्ते धोवेगा और कौण के करेगा। एक बात तो सै, मेरे ख्याल में निधि दा ब्याह गया है तो मेरी बहू, मेरी बहू। और सुण, तेरी बहू ए चला रही थी के इस घर नै आज तै पहली, और के कोई कमावै था? अरे मैं भतेरा कमाऊं सूं, मैं मेरा घर चला लूंगा, जै तेरी लुगाई लाग भी गई तो। अरे कौन जड़ में लाग गई थी वा? वो अपणा काम तै बचदी उस किताबां ठा ले सै, उन्नै नू बेरा है कोनी, उसमें अक्षर के लिख रखा है। अरे संदीप, तन्नै तो सच्चाई का बेरा पट गया यार। मन्नै तो बेरा, सुणे, माँ तै ना बताइए भाई, अर बाबू तै ना बताइए, वा असल में है ना, केवल अगर काम तै बचदी पढ़ै है भाई, अर जिद्दे तो मैं काम करूँ। चल्या जा, मर जा डूब के नै, शर्म कर ले, बाळक सैं तेरे, किम्मे हो बोलण लाग जा उनके बारे में। अरे म्हारी तो देखी जाएगी, हम डूबांगे के तिरांगे। अरे तेरे में के बणेगी काल नै? अरे मैं तो कहंदा भी भूंडा लागू सूं, जै ऊंच नीच होगी, फिर तन्नै कुआ जोहड़ भी कोनी ओटेगा, फिर वो पोई जी अपणे रांडे रोट अर विधवा दाळ। हाँ तो पो लूंगा, के बात होगी? अरे वा ए बात सै, तन्नै तो बेरा है संदीप, अपणे ना भरोसा है ऊपर आला के ऊपर, जो बणेगी बण जाएगी, भाज जाएगी भाज जाएगी, ठीक सै। पड़ण दे। सुत्ती बाट ना चिंता करे। मन्नै मेरे भाई की घणी फिक्र सै, तू चिंता ना करे कर। कड़े जा, ड्यूटी पे जा। ड्यूटी पे जाण की जरूरत कोनी मन्नै, मैं तो घर नै बैठा कमाऊं सूं। हाँ, जा तो। तैं देख तेरे लिए ड्यूटी नै संभाळ। हाँ, जा वो बिल्टी बणा ले तेरी, जा। वो 001 पर तो तेरी गाड़ी लिकड़ ली होगी, है ना? ऐ, क्यों जमा खराबा मचा रखा ढूंढ में। भाभी। हाँ? एक बार मेरे भाई नै बोल ना, अर माँ नै भी मार दे रुक्का। ए बाबू, अली के डाल ठक मत है, आजा। ए, संदीप भाई। क्यां तै राजी हो रहा है इतना? क्यां तै माच रहा है? आजा तो फिर, तन्नै भी कर दूंगा राजी। बाबू। हाँ, देख, तू तो इतनी पढ़ लिख रही कोनी। अर बाबू चश्मा कोन ला रहा? ले संदीप, वो पढ़ के सुणा दे ना भाई। ये सर। सुणा एक बार, दिखा, जल्दी सुणा। नोट तो नहीं लिख दिया। ओहो। भाई, ये फालतू बात सुणन नै मेरे धोरै तो ठीक नहीं। रुक, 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 रुक। हाँ, देख, लिकड़ी नाक 2 इंच बाहर। बता भाई, आगे पढ़ के ना और बता। अरे, के हो गया? क्यों बताओगा? ये बाळक नौकरी लाग गए, ज्वाइनिंग लेटर है। हाँ माँ। ठीक सै, फिर लागी तो। दुनिया लागे है, देश लागे है, के न्यारी एकली बिरला ए लागी कोई। हाँ, या बात तो ठीक कहो बाबू तू, देश लागे है, अर लागण खातर वो भी तो करणा पड़े है, उघाड़ा होके गलियां में हांडणा पड़े सै, इज्जत बिरान करणी पड़े सै, है ना? ये बोलते के थारे? अरे फोरम ना घणे पाक लागे के, नौकरी तो लागी के, 30 32 फोरम में कोनी रहा, फोरम में तो तू आ गया, क्योंकि तेरी इज्जत बढ़ गई गाम में इबे। बाबू, 30-32 हजार रुपये नहीं, पूरे 95 हजार रुपये लागदे लागदे। हे बेबे, सबतै पहला तो एक नौकरानी रखांगे, दोनों बाहण मौज करांगे फिर। एक बात बताऊं भाभी, नौकरानी तो रहेगी इस घर में, लेकिन कोई बाहर की नहीं, मेरी माँ, क्योंकि या तो इस घर में रहवे कोनी। हाँ? अरे गैल जांगा इसके मैं, यार तो रहवांगे सरकारी क्वार्टर में। ये तम देख लियो, तमने कुकर अपना बेड़ा पार करना है। और मैं तन्ने कहूँ भाभी, इसने तो मेहनत करनी पड़ी, भाजणा पड़ा, वेट तोड़ना पड़ा। तू तो अपना ठीक सै पतली गोली बरगी जागी, कर ले तैयारी। अरे झाड़ू छोड़ के किताब उठा ले, जबे कामयाब होगी। घर छोड़ के भाई कित जागा तू? अरे नौकरी लागी तो भाई अपना घर में रहो। बाबू, रहती मैं। हमने ना सोचा था अक हम तमने छोड़ के जावांगे, पर जब जितने दिन मैंने तैयारी करी ना, तम सारा जो अपना असली रूप दिखाया है ना, उसके बावजूद मेरी तो हिम्मत रहती कोनी कि मैं तेरा गेल रहूं। ए तो बहू, हम तेरा पाछे पड़े, जब तो तेरा चेष्टा बनी होगी, जब तो तने पढ़ाई करी होगी। मोटिवेट ना करया तमने, डिमोटिवेट करी थी हमेशा ए। बोला या तो गंद फैलावे है, या तो बाहर लिकड़े है भाजेगी, या तो बिगाड़े है सब क्यां ने। और बेरा ना के के कहा करते, हर रोज कहा करते। वह शब्द भूले ना जा बाबू, मेरी हिम्मत ना जुड़े तेरे गेल रहण में। गलती म्हारी ए है। वो कहा करा ना, काला अक्षर भैंस बराबर। क्यां का ज्ञान हो तो हम इसी बात थोड़ी ना करां हैं। पढ़े लिखे तो थे कोन्या, हमने तो ये न्यू जिस तरियां तू पहर पहर जाया करती, ओढ़ ओढ़ जाया करती, इसी मन्ने तो कुपात्र छोरी लाग्या करती, कै कुपात्र बहू लाग्या करती। ठीक सै, नौकरी लागी तो अच्छा बालक होंगे, वो भी सुख तै बसेंगे। ठीक सै भाई, थारा जित जी करे उड़ै रह लो, आड़ै मैं अपना आप कर लूंगी। एक बात बताऊं माँ, धनुष में तै लिकड़्या बाण अर मुंह तै लिकड़े बोल, कदे उल्टे ना आया करें, वा तो अगले की छाती में घाय करया करे। ठीक है, अर जाणा तो मन्ने था इस घर तै, इस घर में तो सिर्फ मैं नू आया था अक थारे मुंह पर थप्पड़ मार सकूं। हाँ, तो मार दिया ना। हाँ, मार दिया माँ। जो होगी। ठीक। भाई, तमने कह तो लिया। ना। भाई, गुल्लू। अरे ना रोको। कोन्या रुके भाई, असल में रोकण का म्हारा मुंह कोन्या, किस मुंह तै रोकांगे हम? अर मैं तन्ने कहूँ, जो गलती मन्ने करी है ना, वा तू ना करे संदीप। अगर या बहू चाहवे है ना, तो इसने ही पढ़ा ले, या भी नौकरी कर लेगी। चाहे पढ़ो, चाहे ना पढ़ो, पर इसने तो बेटी बना ले। जो इस पर हाथ ठाया कर दी, जो तने अत्याचार करे हैं, वे आगे ना करिए। तेरे चक्कर में मैं भी गलत हो गया। मेरी पढ़ाई तो या है माँ, मैं थारी खूब सारी सेवा करूँ घर ने रह के ने। बस माँ, कोई गलती हो जा तो हाथ मत ठाया कर, धमका लिया कर कितनी ए। आ जागा गुल्लू भी, टेंशन ना ले।